लोग के सर पे केस नहीं थे। अभी लोग रेगिस्तान वालों के रेगिस्तान की मोती माल वाला भरुआ के गुरमल गुरमल के मंच पे हमनी के गार्जियन के आगमन भइल बा। अच्छा बबुआ के बाबा और दादी के आगमन भइल बा। रुका रुका मंच पे माइक रे भाई म्यूजिशियन भाई। अभी हमनी के गार्जियन आके मंच पे पूछा था को बाड़ू सो हमनी के तो ये बस बड़ा पीछे काटला ना लगा इन भाई फिर भमनियों के बाबा दादी माँ ऐसे पूछत रहो को बाड़ू सा कहाँ बाड़ू सा वो दादा देता नहीं। अच्छा दादाजी का आशीर्वाद बहुत बहुत धन्यवाद हमने के गार्जियन दादी। हाँ हाँ बहुत बहुत धन्यवाद गार्जियन। 6 साल से बालो इधर किसर पे काले काले बाल ओहरिलावा के सर पे काले काले बाल ओहरिलावा होरिलावा के ओहरिलावा के होरिलावा के होरिलावा के होरिलावा के ओहरिलावा सर पे काले काले बाल ओहरिलावा के सर पे काले काले बाल ओहरिलावा। सर पे काले काले बाल ओहरिलावा सर पे काले काले बाल ओहरिलावा। और मंच पे हमनी के गार्जियन के आगमन भइल बा काहे के बा बबुआ के दादा बड़की बबुआ के मम्मी तो अभी तक ले मंच पे आइली ना आ बबुआ के पापा भी ना आइले पहले। हाँ ठीक बराबर सब पाछे आई जा पहले का आगमन बबुआ के दादी या बबुआ के पापा के हो गइल बा। बबुआ के दादी बड़की रंगीली बड़की रंगीली हो बड़की रंगीली पेन्हली बुढ़ारी में साड़ी रंगीली साड़ी रंगीली हो साड़ी रंगीली। बबुआ के दादी बड़की रंगीली पेन्हली बुढ़ारी में साड़ी रंगीली। होता कि बबुआ के दादी तो बड़की रंगीली आ पेन्हली बुढ़ारी में साड़ी रंगीली आ बबुआ के दादा कैसन हो हाय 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 कि दादा होवे दिलदार ओहरिलावा के बाबा होवे दिलदार ओहरिलावा के असर पे काले काले बाल ओहरिलावा के सर पे काले काले बाल ओहरिलावा। ए बाल
पाउडर लिपस्टिक मारल तिल तिल वहाँ के तो बबुआ के मम्मी जी के हैं बबुआ के मम्मी बड़ा की रंगीली बड़की रखी पाउडर लिपस्टिक मारल तीती बबुआ के पापा चाचा जितना भी परिवार के लोग बस सभी दिलदार हलो रंगदार कोई हो ना लेकिन तारीफ करे खातिर हम कह देते सबे कोई जे दिलदारे भरल बा कि पापा हो मेरा रंगदार ओ हो दिलवा के पापा हो मेरा रंगदार ओ हो दिलवा के सब काले काले बाल ओ हो दिलवा के पापा मेरा रंगदार ओ हो दिलवा के झोली सजा के रखना मेहंदी लगा के रखना ए भैया सजा के रखना आएंगे तेरे सजना मेहंदी लगा के रखना झोली सजा के रखना सर पे काले काले बाल हरिया बाकी देखिए बबुआ के चाचा जी जितना जना बनी हम तो कहनी कि भाभी के कम से कम मंच पर आवल चाहता है आ काहे रहुआ डराइल बनी रहुआ आई ए भैया रुक जा। भाभी मंच पर आई ना तो हमरा शिकायत करके बुलावे के पड़ी कि भौजी लाजो ना लागे ला नजरिया में। बबुआ के फुआ लोग कहाँ बनी जा आप लोग की शिकायत बनू अपन अपन भौजाई से बनू तो हमारा तरह देखिए रउआ सबके तरफ से हम ही कह देते हैं कि भौजी लाजो ना लागे ला नजरिया में। लाजो ना लागे ला नजरिया में। भौजी लाजो ना लागे ला नजरिया। अब भाई सबके जमाना रह गइल बा ई ना कि ननद लोग के एको गो गहना के सेट दिया जाता कोई के नथिया तो कोई के टीका तो कोई के कंगन 50 टकिया कि खाली 10 रुपया डाला लूला मारिया खाली दोस्त रुपया डोला इतना देर से हम चिहाई रही बबुआ के मामी है बताओ इनका तो गाड़ी सुनना चाहता आज के दिन कि खाली 10 रुपया डाला लूला मारिया में। खाली दोस्त रुपया डोला लूला मारिया और देखिए शिकायत करने से का ना होखेला शिकायत करे के चाहिए देखिए शिकायत करके भला समाज में आगे नहीं बाबी मंच पे कि खाली 10 रुपया डाला लूला मारिया में। खाली दोस्त रुपया डोला लूला मारिया खाली रउआ ए जाए ए भैया आज मंगलो की चली लू आई त बबुआ के मामी है त इनका तो चलबे करेला हाथवा के बेग लेके घूमेली बबुआ के मामी हथवा के बेग लेके घूमेली बबुआ के माँ मामा के नाम का है यहाँ के नाम रवि आज है आज मम्मा जी मंच पर आज ही ना तो मम्मो जी खातिर बड़ा अच्छा हम गीत गइले बानी हाँ जी कि हाथवा के बेग लेके ए भैया गाड़ी के से कोनो दिक्कत नहीं है ना काहे कि आज भाई आपके सुने के पड़े हमरा तो ई बात मालूम ना रही कि बबुआ के मामी हुआ इतना सुंदर ऊपर से मामी लगी हम तो सोचे कि भाभी लगी ना इतना देर से मंच के सामने से भैया कहते रहे मामी आ मामी भाभी में बुझाते नहीं के मुंह से कहते रहे अच्छा मोमो के देखे के बा। कि हाथवा के बेग लेके घूमे रवि मोम के लड़ो हथवा के बेग लेके घूमेली रवि मोम के लड़ो कि अब के कारा महलिया तेरा काली आय सिया राम के भजो अब के कारा महलिया तेरा काली आय सिया राम के भजो आय
कंचन मानी कहाँ बाड़ी हथवा के बेग लेके घूमेली कौन बो के लड़ो हवा के बेगले के घूमेली कवन बो के लड़ो हथवा के बेग लेके घूमेली कौन बो के लड़ो आयो बो के करम मोहलिया डेरा डाली हाय सिया राम के भजो अब के करम मोहलिया डेरा डाली हाय सिया राम के बाजो भाभी है ये रुक जा राउत तक दोनों जन भौ जाई हरे तो रहुआ तो हमरा के पहले बता दे चाहत रही दोनों जन के तैयार के बा बताई हाथ में सुंदर सुंदर भौ जाई वाले रुक जा भाभी लोग के मंच पे आगन होइलो निमन निमन गाड़ी गाड़ी आए के होइलो आज और मेरे तरफ से मनीष जी को भी गाली तो बुला ली कि कमर के नीचे पहिर के आगू